होवा। अब बिल्कुल आज ले सोच लेवा, ठान लेवा, खेती किसानी के दिन आगे हे अउ जांगर चोरी करे कामे नहीं हे। हाँ, हमर खेत हमर भगवान हे, माटी हमर महतारी हे। एमा अन्न उपजाबो अउ मिलजुल के हमन घर परिवार सहित सब मिल के पूरा पागी खोंच के, कमर कस के हमन पूरा कमाई करे बर भिड़ जाई। अउ कोनो हमके ये मत कह सकय कि जांगर चोट्टा जात हे देखते हुए देखे की। त जांगर चोट्टा ह ना भारी गारी हे गा, बपुरा कह देथे ना, अउ भारी गारी हे। ये बपुरा दे जात हे गा, ये लइका 25 साल के हो गए हे अउ कुछ कुछ काम जाने गा, बपुरा हे गा। तो बपुरा तक भारी गारी हे गा। हाँ, गरीबी ह ओतका बड़े गारी नो जतका बपुरा हरे। अउ जांगर चोर ह, अरे तो भैया, अब तुमन का लाज शरम आना चाहिए ना। अच्छा बात है लाज शरम आना। अउ लाज शरम नहीं आइस त जीवन में का तरक्की करबे बाबू, का प्रगति करबे गा, ते का काम बूता करबे गा? त लाज शरम के होना बड़ा जरूरी है जीवन में, अउ सोच विचार के भी होना जरूरी है।